संगवारी हो, देखो आमा, अउ आमा के चटनी बनाबो संगवारी हो हमन हा। त देखो कतना सुंदर दिखत हे, अउ ये हा कतना किलो हे ते नइ जानो संगवारी हो, माँ ला पूछ के। संगवारी हो, देख सकथो आप मन हा, आमा ला अभी काट के गिस हे ना वो अंकल हा। त ये देखो संगवारी हो, गोही मन हाबे एमे, एदे तेला निकालना हे संगवारी हो पूरा अतना के, त निकाले के बाद मिलथों। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हेमा सीजी ब्लॉग में। त संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करत हों सब स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, अभी कुछ मतलब बिजी रहे हों ना, तेकर कारण संगवारी हो वीडियो नइ डाल पात रहे हों संगवारी हो। अउ अभी संगवारी मोर वीडियो अब कंटिन्यू रही, त आप मन अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जइसे बड़े मन ला सपोर्ट करथो, बड़े यूट्यूबर मन ला, वइसने छोटे यूट्यूबर ला भी सपोर्ट करो संगवारी हो। अउ अगर मोर वीडियो मन आप मन ला कइसे लगत हे, अगर अच्छा लगत हे त कमेंट करो। संगवारी हो, माँ हा गोल बाजार गे रिहिस ना, तिहाँ लाने हे घड़ा, देख सकथो आप मन हा पानी। एमे हमन ना संगवारी हो, फ्रिज में, फ्रिज हेवे, लेकिन फ्रिज के पानी नइ पियन संगवारी हो, तेकर मतलब हमें सर्दी खांसी जो भी तबीयत खराब हो जाथे करके। त माँ लाहे घड़ा, देख सकथो आप मन हा मस्त। अउ संगवारी हो, देखो आमा, अउ आमा के चटनी बनाबो संगवारी हो हमन हा। त देखो कतना सुंदर दिखत हे, अउ ये हा कतना किलो हे ते नइ जानो संगवारी हो, माँ ला पूछ के बताबो। त संगवारी हो, हमर घर मतलब एला काटे के, जो काटथे ना, वो नइ हे संगवारी हो, त हमन ह एला दूसरा कर कटवाबो। त एला लाहे संगवारी हो, अउ का का लाहे तेला चलो आप मन ला मैं दिखात हूँ। त संगवारी हो, ए हरे, जेला तेल में तलथे ना, ये देखो मक्का, एला संगवारी हो मक्का, अउ का बोलथे तेला आप मन कमेंट में बताहू। अउ एती बर हे संगवारी हो, देखो नड्डा मिक्स वाला जो रथे ना, तलथे। देखो संगवारी हो, दिल वाला नड्डा हे एती बर, एदे। अउ देखो मस्त रेस वेस, कुछ कुछ जो नड्डा रथे ना, वो सब हेवे। त एमन लाहे संगवारी हो। अउ देखो संगवारी हो, एक चीज रुको, आप मन ला दिखा। त संगवारी हो, देख सकथो, ए का हरे तेला त आप मन देख के जाने डरे हो, है ना? त हमन रोज मतलब अपन घर के मतलब बाहर दरवाजा कर लक्ष्मी पाँव बनाथन अउ रंगोली पारथन ना संगवारी हो, तेकर लिए माँ लाने हे स्वास्तिक के। देख सकथो आप मन हा, एमे ना अइसे रंगोली डारबे ना, फिर एमे ना मतलब छपाथे संगवारी हो, त देख सकथो आप मन हा। त आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, का का होथे ते चीज मन ला आप मन ला दिखाहूँ, त वीडियो लास्ट तक जरूर देखहू। त संगवारी, हमर घर आए रिहिस एक झन अंकल हा, जो हमर घर के आम जो ले रहेन ना चटनी बनाए बर, तेला काटिस हे संगवारी। तो देख सकथो कतना अच्छा तरीका से काटत हे। आमा पूरा तरीका से कट चुके हे, अउ दो ठो दिखत हे संगवारी हो, तेला हमन नइ काटेन, मतलब चार भाग बस करे ओला। अउ देख सकथो आमा ला पूरा एदे कट चुके हे। अउ ये ह संगवारी हो 15 किलो कुछ हेबे, अउ शाम हो गे संगवारी हो। अउ हमर घर अभी आप मन आगे देखे हो वीडियो में कटई जो काटे बर आए रहिस हे एक झन अंकल हा, ये ह अभी काट के गिस हे संगवारी हो, त एदे कचरा उचरा बगरे हे, त साफ करे के बाद आप मन ला मिलथों। संगवारी हो, देख सकथो आप मन हा, आमा ला अभी काट के गिस हे ना वो अंकल हा, त ए देखो संगवारी हो, गोही मन हाबे एमे, एदे तेला निकालना हे संगवारी हो पूरा अतना के, त निकाले के बाद मिलथों। आमा के चटनी हमन कइसे डालथन संगवारी, मोर मम्मी बहुत ही अच्छा तरीका से डालथे। त देखो संगवारी, स्पेशल आमा के चटनी बनने वाला हे संगवारी हो। अउ बहुत सारा, त आप मन ला ओकर रेसिपी देखे ल मिलही छत्तीसगढ़ी अंदाज में। अउ एती बर मोर दादी मन ह करत हे काम, ते चलो आप मन ला मैं दिखात हूँ। अरे हो देखो, एती बर एदे लहसुन छिलई वाला काम बुता चलत हे, है ना दादी? का बनाबो आज? अचार। आमा के चटनी है ना। अउ एती बर संगवारी हो देखो, मिर्चा पूरा टोर के एदे रख डरे हे, अउ एती बर छीलत हे संगवारी हो। अब एक खास बात ये हरे संगवारी हो कि हमर दादी एक ठन मतलब जुगाड़ लगा हे कि कइसे छिलथे जल्दी लहसुन ला। थोड़ा से कलो दे। कइसे कलोथे बता, संगवारी मन ला बता दे कइसे कलोथे। कढ़ाई गरम करके लहसुन ला डाल दे, कन कलो दे, तहन कलो के बाद में छील। तो बहुत जल्दी छिलाथे ना? हाँ, जल्दी छिला देथे। ये देखो संगवारी हो, अतना छिला गे हे, अभी स्टार्टिंग करत हे, ये देखो। त बने रहो संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही मस्त आमा चटनी के रेसिपी। त आप मन बने रहो लास्ट तक मोर वीडियो में। त बने रहो संगवारी हो, मिलो हमर घर के सगा से। अउ ये हाथ जोरन ला लाने हे, दादी देखत हे का का ला हे कहिके। देख सकते हो आप मन। बोल ना रे, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कोन हरस ते बता दे। मैं हाँ। तोर का नाम हे तेला बता। मोर केशव नाम हे। संगवारी हो, एकर मौसी घर होत ना, एकर मौसी के शादी होइस हे। त मौसी के शादी होइस संगवारी हो, त देखो ये लाने साड़ी मन ला देख सकथो आप मन हा। दिखा दे वो दोनों ला। देखो संगवारी, एक ठन बड़ी माँ के, एक ठन ह मोर माँ के हरे। संगवारी हो, ये हरे सरसों के तेल। संगवारी हो, देख सकथो आप मन ह, सबो चीज ला मस्त दे रखे। एला थोड़ा से कलोही संगवारी हो, अउ कइसे कलोही तेला आप मन ला देखाहूँ, त बने रहो। त संगवारी हो, अभी खरखरावत हेवे, एती बर सरसों तेल पीसी। त संगवारी हो, एती बर सरसों पिसा गे, देखो, एती बर पिसावत हे। त मोर माँ डालत हे, देख सकथो आप मन ह अचार, अउ एला सुखोए रहेन संगवारी हो, तेकर कारण वइसे दिखत हे। संगवारी हो, देख सकथो, ये दे माँ ह आमा ल डालत हेवे, अउ आमा ल डालत हेवे, अउ ये देती बर हे गुड़ संगवारी हो, देख सकथो आप मन ह, पूरा मसाला बोलथे, त डालत हे।